आज जब मैं विधानसभा में रहेंव, एक पर्ची आइस मोर। करण भैया बगल में बैठे, वो पूछथे, "का हे?" मोला ओतका बेर सरदार पटेल के घटना याद आ गे। कोर्ट में बहस करत रहिस हे, ओला एक झन कर्मचारी आके पर्ची दिस, देखिस, वो कोट के जेब में रख लिस, पूरा बहस करिस, अउ बहस करे के बाद जीतिस भी। जब कोर्ट के फैसला हो गे तो जज साहब पूछथे, "पर्ची में का हे?" जानत हव किस्सा ला? वो दिन पर्ची, जिस दिन तार आय रहिस हे, तेन ओकर पत्नी के डेथ के, मृत्यु के सूचना आय। लेकिन अपन कर्तव्य पथ में सरदार पटेल डिगिस नहीं। अउ जब मोला भाषण देना रहिस, तेकर पहली जब पर्ची आइस, "चरण भैया, का हे?" कथे, मैं कहेंव, "तोर भतीजा के गिरफ्तारी के सूचना।" वो जेन घटना हे, तेकर सामने हमर बहुत छोटे घटना हे, लेकिन हमन ओकरे वंशज हन। हमन ला डरना नहीं हे, झुकना नहीं हे। कोई गलत काम हमन नहीं करे हन, तो डर्रान भी नहीं। पूरा देश ला लूटने वाला मन ह, पूरा छत्तीसगढ़ ला लूटने वाला मन ह, हमर परिवार के सदस्य मन ला जेल में डालही, कवासी लखमा ला जेल में डालही, देवेंद्र यादव ला जेल में डालही, हमर साथी मन ला जेल में डालही। आज मोर लइका ल जेल में डाले, गिरफ्तार करे। मैं जानत हंव 4-6 महीना, साल 1.5 साल एमन जेल में रखही, ओकर ले ज्यादा नहीं रख सकत।